जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ह जात हूँ सैलून, काबर कि मोर देख सकत हो दाढ़ी में तो बहुत बड़े बड़े बाढ़ गे हे ऐसे, और हमर घर होने वाला है संडे के छट्ठी, तो सगा वगा आही तो अच्छा नहीं लगही। एकर सेती मैं ह थोड़ा से बाल लगाऊँ निकलवाहूँ ऐसे, और ये दाढ़ी ला बनवाहूँ, तभी के मोर लुक कैसे देख लो, फिर आहूँ फिर दिखाहूँ मैं ह कैसे दिखत हूँ तेला। तो बने रहो हमर ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं सैलून ला आ गए हूँ बाल कटवा के, देख सकत हो और नया लुक में कैसे लगत हूँ। ये भी दाढ़ी ला भी बनवाए हूँ, क्लीन शेव नहीं करवाए हूँ, तो कुछ इस टाइप से कटवाए हूँ मैं कटिंग, काबर कि मोर बाल बहुत चालू है तो ना पूरा वो हो जाथे, डस्ट फंस जाथे करके बाढ़े नहीं, फिर भी बाल ला भी कटवा दे हूँ। और ये दाढ़ी तो बनवाना चाहिए, से बहुत ज़्यादा बढ़ गई से, तो दाढ़ी भी बनवा हूँ संगवारी हो, कैसे लगत हूँ कमेंट में बताहू। संगवारी हो, माँ ह पिसान पिसवा के आ गे, अउ देख सकत हो पिसान ला। के किलो पिसवास माँ? 2 काठा यानी 9 किलो। ये आटा पिसान है ना। हमर घर छट्ठी के तैयारी चलत हे, पिसा के आ गे हे माँ ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में नया ब्लॉग के साथ। का कथे, आप मन सोचत हो कि का चीज के पूजा करत हे, ऐसे करके। मैं वैभव लक्ष्मी के उपास रखत हूँ हर शुक्रवार के, बीच में भी छोड़ दे रहे हूँ प्रेगनेंसी की वजह से, लेकिन अब डिलीवरी होए के बाद ये चालू करत हूँ। तो आप मन हमर ब्लॉग में बने रहो। लक्ष्मी मैया की जय। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवत, तुमको निस दिन सेवत, हर विष्णु विधाता। ओम जय लक्ष्मी माता। संगवारी हो, पूजा हो गए हे। अब आधा जो बचे पूजा है वो ह शाम कन होही। त संगवारी हो, वैभव लक्ष्मी माँ जी के जेन उपास रथे, ओमन जानत हे कि एकर से का फल मिलथे अउ काबर उपास रथे तेला। अउ अगर आप मन नहीं जानत हो, तो मैं आप मन ला बता देत हूँ कि वैभव लक्ष्मी माँ के बहुत सारा ओकर जो है परिणाम है, बहुत अच्छा अच्छा है। मैं आप मन ला बतात हूँ कि वैभव लक्ष्मी माँ के सिर्फ वैभव के लिए नहीं रहा है, ये ह पूजा होथे वैभव लक्ष्मी माँ के में, जेला संगवारी हो, एमे होथे का पूजा करे से। तो मैं आप मन ला जितना मोर जानकारी है उतना मैं बताना चाहत हूँ कि वैभव लक्ष्मी माँ जी की पूजा करे से निर्धन ला धन मिलथे, जे निसंतान रथे, निसंतान मन ला संतान के प्राप्ति होथे, जेकर रुके काम रथे वो काम पूरा होथे, जेकर घर में बीमारी चलत रथे, है ना, तो ओकर घर से बीमारी दूर होथे, दरिद्रता दूर होथे, मतलब अनेक प्रकार से जेन भी है जो लक्ष्मी माता रूठ जे रथे वो पूरा होथे। तो आप मन सोचत हो कि हमर घर लता काबर रथे, तो संगवारी हो, हमर घर लता एकर सेती रथे कि वो शुरू से चाहे कि मोला एक अच्छा से लक्ष्मी जैसे पुत्री प्राप्ति होतिस, ऐसे करके तो हमन अपन पुत्री चाह के लिए वैभव लक्ष्मी माँ जी के उपवास करत रहिस हे। तो प्रेगनेंसी के दौरान डॉक्टर बोलिस हे कि नहीं रह सके करके, काबर कि पहली करत रहिस हे, ओकर बाद में प्रेग्नेंट हो गई तो छोड़ दे रहिस हे बीच में, है ना, मतलब गैप कर दे रहिस हे। तो ओला फिर माता रानी से क्षमा याचना करके फिर अब चालू करिस हे। तो ये हा सेकंड उपवास हे एकर अभी के। ऐसने ही हा 21 उपवास के, का बोले हे, मतलब कि जो बोलथे तेन का करथे जी, वो ले हे, है ना। तो एकर बाद में शाम के हुई पूजा, मैं तो ज़्यादा कुछ जाना नहीं है एकर बारे में, तो बने रहो हमर ब्लॉग में। संगवारी हो, हमर घर के सुपर नाश्ता, मोर फेवरेट। हमर घर एक आध दिन ही गैप होथे, बाकी रोज हमर यहाँ बनथे अंगाकर रोटी और पतला रोटी नाश्ता के रूप में। तो आज मोर लिए बनत हे अंगाकर रोटी और लता चले गे बर्तन साफ करे बर। कमेंट में बताओ संगवारी हो, आप मन के फेवरेट रोटी का हरे। मोर तो ये अंगाकर रोटी हरे, जेन एकदम पतला बने रथे, एकदम चुरुस चुरुस लगथे ते वाला। हाँ, अउ बोल कहाँ बने हे ता? का करो? बोल नहीं बने हे। तो लता जी, कुछ कहना चाहत हस? कुछ नहीं, मैं उपास हूँ, तुही मन खाओ रोटी। कुछ नहीं कहना चाहत हस? हाँ। अरे, लता उपास हे, तेकर सेती कुछ नहीं कहना चाहत हे, आराम से उपास हे बिचारी, लेकिन मोर लिए रोटी बनात हे। देखो मोर भाई कितना मयारू हे का। मैं रात कन के बात बतात हूँ। काली रात कन का होइस हे, सट्ठी होत रहिस हे घर में, तो वहाँ का ऑर्डर मोला मिले रहिस हे, टेंट वाले हरों तो वहाँ चौका चलत रहिस हे। तो चौका चलत रहिस हे, तो चौका वाले मन कहाँ बैठारे रहिस हे, एकदम मतलब फर्स्ट में रेंगानी में बैठारे रहिस हे, दरवाजा रथे ना जहाँ, वो पास में बैठारे रहिस हे। त काकरो घर भी हमन जाथन गा, त चप्पल ला पहले उतारथन, तेकर बाद में घर में जाथन, है ना। तो सब झन चप्पल ला उही जगह उतारे रहिस हे, दरवाजा जगह, उही जगह नल लगात रहिस सरकारी वाला। त मोर का हे, माइक के केबल ह छोटे पड़त रहिस हे, त छोटे पड़त हे, अइसे करके बाहर में बैठाए कहिके मैं ह निकाले हूँ ना, मोर एम्पली वगैरह ला, मिक्सर वगैरह मन ला मैं ह बाहर में निकाले हूँ, तो मोला जगह नहीं मिलिस हे। तो जब मैं कहाँ रखे हूँ अपन एम्पली वगैरह मन ला, एक ठो कुर्सी करके, अउ जे जगह चप्पल निकाले रहिस ना सब झन ह, ओ जगह। अब ओकर बाद रखे हूँ गा मैं ह, तहन का होथे कि एक झन लड़का हे ना, शायद वो घर वाला के जीजा रहिस हे या वहाँ के दमांद रहिस हे ना, मतलब लड़का के जीजा रहिस हे और घर वाला के दमांद रहिस हे। तो वो ह ना एकदम दारू पी रहिस संगवारी हो, काबर कि सट्ठी कार्यक्रम में सब झन दारू पी रहिस हे, है ना। तो दारू पी रहिस तो वो बार बार आए, मोर कर आए, कंधा पकड़ के आए ऐसे, और ऐसे मोला एकदम घूर घूर के देखे, मोला कुछ बोले नहीं, ऐसे ऐसे घूर घूर के, घूर घूर के पूरा ना, मतलब मैं बैठा हूँ तेला चारों ओर, चारों ओर देखे, कुछ नहीं बोले। ओकर बाद में वो चले जाए, फेर आतिस, फेर घूर घूर के देखतिस, फेर ये करतिस, देख लेतिस, फेर चले जातिस, ऐसे ऐसे सात आठ बार करिस। साले मैं एकदम अकचका गे रहेंव कि ये मोला काबर देखथे घूर घूर के, ना तो मैं एकर कोई चीज ला पकड़े हूँ, ना तो एकर से मोर बातचीत होए, तो ये मोला घूरत काबर हे ऐसे करके। तो वो कुछ बोलतिस नहीं जी, कुछ बोलबे नहीं करिस हे। तो बाद में पूछता हूँ, "सुन ना भैया, बार बार आथस यार, मोला काबर देखथस एकदम नटेर नटेर के ऐसे करके?" तो जानथस, तोला नहीं देखत हूँ भाई, तोला लगत होही कि मैं तोला देखत हूँ करके, लेकिन मैं अपन चप्पल ला खोजत हूँ यार। मोर चप्पल ला कोन पहिन के रेंग दे, मोला दूसर के चप्पल पहिनन नहीं भाए, तो मैं तोर चप्पल घूर घूर के देखत हूँ यार, छोड़ के तोला जातिस, तो मैं तोर चप्पल ला पहिन के रेंगतेंव, तोर चप्पल नवा दिखत हे, ऐसे कथे। तो संगवारी हो, इस टाइप से बात हो जाथे, कैसे करबे, है ना? तो काकरो चप्पल ला पहिन के तो नहीं जाना चाहिए कोनो ला यार, काबर कि काकरो गोड़ हाथ में का है ना का है, पहिन के तुमन जात हो, बेकार है सब चीज है, तो छोड़ देना चाहिए आदमी मन ला ये सब चीज करे बर, है नहीं? ऐसे ही मतलब बतात हों, मतलब मन करिस तो बता दो। हथौड़ी ल काबर धरेस वो? ये हम यहाँ ठेसत रहे, तेकर सेती धरे रहे। काला ठेसत रहे? खीला रहो काला। मोला लागिस मोला मारे बर आहे। संगवारी हो, फाइनली मैं पूजा कर ले हूँ। दिन निदा ले, लेकिन मैं पूजा करके आ गए हूँ, काबर कि मोला खाना भी बनाना है और काबर कि अभी साफ सफाई भी करना है। मेहमान आथे हमारे यहाँ, 20 तारीख को कुछ कार्यक्रम हवे, ओकर ले मेहमान आही तो रूम साफ सफाई करके देना है। तो साफ सफाई हो गए है, वो जतरना बस हवे। और का कहते, बस सब संगवारी हो, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। आज की वीडियो में अतने? आज की वीडियो में अतने ही। देखो कि 20 तारीख के का कार्यक्रम है, ओकर वीडियो भी आप मन ला जल्दी मिल ए जाही। पाछू के पेड़ कटा के तो अच्छा नहीं दिखत ना? हाँ, नहीं तभी नहीं दिखत, एकदम खाली खाली दिखत। बाहर देखो, हमारे खेत में गाय दिखत है। बैकग्राउंड में भी कितना मस्त लगे रहतिस पेड़ है ना? देखो, हमारे खेत में करी गंजा। तो चल, आज की वीडियो में अतने बोल दे संगवारी मन ला, और लाइक शेयर करे बर बोल दे। हाँ, हमारे चैनल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करे करो, कमेंट में बताए करो कि आप मन ला कैसे लगथे हमारे वीडियो ह तेला। नया नया खुले संगवारी हो, आप मन हमला मया दुलार देव, काबर कि हमन आगे बढ़ सकन आप मन के मनोरंजन के लिए। हो गया तक। बंद कर बता।